रात केॾो भिटन ते भॻासीं कुॼासीं कचहरियूं करे पोइ असुर जो उथियासीं करे यादि माज़ी हुआ केॾा रुनासीं पोइ बि हुआ ठहक तुंहिंजा हवा में उॾाणा। काल कानूनी ॻाल्हि आहे दोस्तो त जेको काल हो उहो अॼु न आहे ऐं जेको अॼु हूंदो उहो सुभाणे बिल्कुलु बि कोन हूंदो ऐं पाण सभई इहो ॼाणूं था ऐं पाण इहो बि ॼाणूं था त वक़्त जा सिकंदर कई आया विया पर सेवण अञा उते ई ऐं पाण इहो बि ॼाणूं था त न पोड़ी थी ज़मीन न झूनूं थियो सिज हिन ज़मीन मथां ॿिज कई हारींदड़ हलिया विया दोस्तो। जी हाँ बिल्कुलु दोस्तों, वक़्त ऐं माज़ी जो ज़िक्र कंदासीं त बिल्कुलु बि न रिहाणनि जा उहे रस रहिया न शादियुनि ऐं मुरादनि विहान वधाइण वारो उहो अगूणो हुस्न रहियो न बेल गाॾी ते ऐं उठनि ते ॼंज निकिरण वारी सूंहं न पुराणे दौर जे सुघड़ औरतुनि वारा उहे गीत बसि जदीद दौर छमक छले वारो गीत कची प्रीत ऐं उबती रीत वारे छॾी आहे। राति वारनि भतनि मां ॾींहं वारा भत ॻोठ वारनि खाई वञनि उन करे शादी हालनि में काज केरु आयो किथां आयो इहो को बि पतो कोन्हे। ॾिसणो बसि शाम जो इहो आहे त ॻाणेटो घणो थियो बचा घणा टुटा घणा ऐं कंहिंजी हाज़िरी लॻल आहे दोस्तो। बसि इहो ई जांचणो आहे। हीअ हेॾी ॻाल्हि करण जो मतिलबु त दोस्तो महिरबानी करे पंहिंजी सिंध जी सकाफ़त तारीख़ तहज़ीब ॿोली लोली खे साराईंदा हलो। बाक़ी जदीद दौर जी जोड़ जक सां क़दम मिलाए हलो था त बि असांजी झल कोन्हे। हेल आगाटनि बरसातनि जूं सभिनी ॿुधंदड़नि खे वाधायूं। हेल पेरवनि जा लोटा बि रतन ऐं सिरकनि सां भरबा हेल पेरवनि जा लोटा बि रतन ऐं सिरकनि सां भरबा मुंहिंजे ॿारड़े खे लोॾो ॾियो मां पाणी थिए थी वञा वारा सदा बि अदाबनि जी रूह जे अक्स में रक़्स कंदी ऐं सिंगरनि जो साग बि ख़ुशबू ख़ुशबू ख़्याल जीअं खाइबो। सिंगरियूं खोखा थींदियूं ऐं पेरूं कोकड़ बन जी तहफ़े तौर बि मिलंदा पर मोहबतूं घटिजनि पियूं अलाए छो। पढ़ियल जे हुजां हा वराणी लिखां संदम ज़िंदगी जी कहाणी लिखां पढ़ियल जे हुजां हा वराणी लिखां हा संदम ज़िंदगी जी कहाणी लिखां बेल गाॾियूं ॼञ गीत गज मुंहिंजी सिंध जा सिंधू जे सीर जो पाक पाणी लिखां पढ़ियल जे हुजां हा वराणी लिखां हा पढ़ियल जे हुजां हा वराणी लिखां।